Hello, hello. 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 Sevalal Maharaj की जय। मूल गुरुमूर्ती, पूजा मूल गुरुपदा, मंत्र मूल गुरुवाक्य, मोक्ष मूल गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोल सेवालाल महाराज की जय। निराकार भगवान की जय। धर्मगुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोलो सब संतन की जय। ध्यान लगाऊं रा, निर्गुण ध्यान लगाऊं रा। ध्यान लगाऊं रे, निर्गुण ध्यान लगाऊं रे। ध्यान लगाऊं रे। ए जन विठोबा पुसून कार। पापी पाता छे चार पार। बोलाऊं रे निर्गुण ध्यान। ध्यान लगाऊं रे। ए तू निर्गुण निराकार। कुवी ओर तारो आकार। बोलाऊं रे। लगाऊं रे। हो, जे जे जिगन राया निरसोनिया सकळ माया। वा। म्हणजे न्यावे मुळाच्या ठाया कृपा करोनी। वा। ज्या गणपतीने बुद्धीची प्रेरणा केली, त्या गणपतीला माझे नमन असो। वा। अबे ताणी सुंदरमय कार्यक्रम चालू छ। चालू छ। अबे ताणी हमार गणेश महाराज, वा, असोच राजू महाराज आणि ये वस्तीरमय राजू महाराज, जेन गाजीगुजी दिंडी कछ, जेन मारुती महाराज, एक नंबरेर दिंडी ओनेर टाइम ओनेर काळेर माई वेत्ती तांडे माईर। वा, वा। करताणी वो सुद्धा ये ठिकाणी उपस्थित छ। करताणी केर छ। वो गणपतीन वंदन करताणी आपणे चालू कार्यक्रमेन सुरुवात करे छ। आखे मारू सगुणा माऊली। ए भरोसेरी माऊली। या बेठे जे रे हर देवा। हो, चराचरेर माई वास करेवाळ आदिमाया शक्ती, पवित्र परमात्मा सेवादास महाराज, सेन वंदन करताणी आपणे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करे छ। आजेरो कार्य 12 महिना वेजायेर नंतर श्राद्ध करच महाराज। संत के लागे कदी पुराव कछ के मनक्यान जाय सारू 12 महिना लागच। वा। तो ओर नंतर आपण श्राद्ध कराचा का? तो आजेरो निवद खायेर नंतर होत नसाब हसाब। जर ए बापून पुण्य कमी पड जाय, तो पुण्येर माई भर नाके सारू ओर चार बेटा येनी कार्य किदेच कार्य। किदेच। कारण भगवानेरो खेळ छ, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। करताणीन वो नामेर माई ताकद छ, नामेर माई। करताणी भजन काई कछ? काई ए हगे मारू सगुणा माऊली। या राजी हमारी न मराजी तारी। ए हमारी री माऊली। याडीन वंदन करताणी का चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। अबेताणी सुंदर कार्यक्रम चालू छ। वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूसपण येण्यासाठी. वा, वा। मनक्यान मनक्यापणो आये सारू, आची आची वाते आपणेन कन ले सारू, एर सारू भजन छ करन संत महात्मा के लागे। संगत आचेर करा, आचे गुण आपण कन ला। खेतेर माई रू लगावाचा, रू लगावाचा, बाजरी पेराचा। पण तळेन कोई पेरेनी, पेरच काई, कोई पेरेनी महाराज। तळ मनेती हुगस, तळ मनेती हुगस, ओन खरप खरपन आपण बाजू कराचा का? तळ मनेती हुगस, ओन खरपन बाजू कराचा, अन रुयेन लगाणू लागच जू काई वाते असी छ। आपण ई 3.5 हातेरो खेत छ, एम आची वाते लेणू लागच, खराब वाते लेर गरज छेई। मनेती आव। अब गाळीरो कती काई ट्युशन छ काई? गाळी मनेती पाठ वे जाव। अब ये याडी म्हणून मालम छ गाळी। 12, 16, 17 वनेन पाठच छ। कती ग्रंथेर माई छेनी, ऊ वात लेर गरज छे, ऊ पाठ वे जाव छ। पण आच वात लेणू लागच, लेणू लागच। करताणी आच वात ले सारू जाणू लागिये कत? संते कन, आछे गुणवंते कन, आछे विद्वाने कन जाणू लागिये, जाणू लागिये। अरे संगत कर लो आचेरी, दुनिया वलटी झूठी छ। संगत कर लो आचेरी, दुनिया वलटी झूठी छ। संगत कर लो। ए याडी बापेन वलटो बोल जात। सासू ससरो सन्मान विरोध। बोल, बोल, बोल। यानी संगत कर ला आचेरी। या संगत कर लो। हो, एर सारू संगत चावच। वाल्या कोळीन बी संगत लागी महाराज। हा। संगतेती, संगत आचेर लागी, आचो बणगो। हा बरी। बरोबर छेनी? संगत चावच कोनी। अन संगत जर खराबेर लागी तो खराब बणगो। वा। एर सारू संगतेर गरज, संगतेर। करताणी आचेर संगत करा, आचेर संगत। पण संगत करणू लागिये केर? शरण सद्गुरुशी जावे, आत्महित साधोनी घ्यावे, विश्व ब्रह्म जाणावे, सवे पुन्हा ब्रह्म व्हावे, ब्रह्म उघडे उघडे काय जाणतील कलियुगातील घुबडे। ऊ वात घुबडेन कळेनी, करन संत के लागे, करन संत। पण संगत करा आचेर, करा आचेर। अरे संगत कर ला आचेर। संगत कर लो आचेर। ए सगे भाईन वलटो बोलचा, साळेरो बडो सन्मान करचा। सगे भाईन वलटो बोलचा, साळेरो देख सन्मान करचा। संगत कर ला आचेरी, दुनिया वलटी। यानी संगत कर लो। हो, कार्यक्रमेन आरे जना वाटे विचारो एक छोरान, मको भाऊ। हा। ढोर चरारो तो। हाव नी। मको हम भजनेन जारे छा डिगोळ तांडेम, तांडो कशो काई छ भा? महाराज तांडो, तार मुंडो जोसो तांडो छ कलावो। महाराज, तार मुंडो जोसो तांडो छ कलावो। मको कुकाई? कोनी महाराज, तार, मको म तो काळो भूर छू। अन आज मा हम जोड बी आस लागीच आज महाराज, जोडे एक नंबर जोड लागीच। डिझाईन दे कोण दोयरी सारखी, धुंडन लगाडाळो ईज खुर्ची पर वाग। जोड लगाडो। अब तम देखो रातभर कस जोड चालस। ऊ देखेरोच काम छे। का? संगत आचेर जाव जना छोरा केला महाराज, तार मुंडो जोसो तांडो छ कलागो। मार मुंडेन काय? महाराज, तार मुंडो जर आचो वे तो तांडो आचो। तार मुंडो आचो वे तो तांडो आचो, अन मुंडो जर खराब विया तो तांडोई खराब। एर सारू मधुर बोलण्याने माणसे जुटली जातात, कठोर बोलण्याने माणसे तुटली जातात। एर सारू या मस्त बोलणं लागत। छोरा जर आये नी पर जठाणीरो दाळ माळ मांगेन। दादी जर केन दाळ घाल कियो, तो कडची भरन घाल देती जा। वा। वन जर होटो लगा दिनी वाट, उ दादी केनी पुन्हा, उ डंगरी दाळ कोनी घाली कस। एर सारू आचो केरार विय, तो संगत आचेर चाये, आचो जर केरार विय, आपणो मुंडो आचो चाये, आचो जर केरार विय, तो आपणेन चालणो, बोलणो, सेवा तेर समतोल करणो लागी। एर सारू संत केगे, आचो रे सारू, अन आचे सारूच भजन छ। वा, वा। कुणसे विषय जाओ, फक्त आचे सारूच भजन छ। करतानी बापू चलेगो, आज वरो कार्य छ। अरे कैक जाग तेरवी येरी कोनी, पण श्राद्ध एक वर्षेर नंतर बापेन याद किदे। बेटा, ओनच के कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अन तयाचा हर एक वाटे देवा। येन कच। नी तो कुळी कन्या पुत्र ही बक्कळ छ। ओडी जायरच कोनी। करतानी एर सारूच भजन छ, एर सारू। भजन। बधु बापू तारे नामेरी लागी गोडी रे, चढगो सोरगेरी सीडी राम। बधु बापू तारे नामेरी लागी गोडी रे, चढगो सोरगेरी सीडी राम। ए बधु बापू तारे नामेरी लागी गोडी रे, चढगो सोरगेरी सीडी राम। ए 12 महिना वेगे बापू तो नाम। मोजल झरे घर दूरा। बापू तारे नामेरी लागी। बधु बापू तारे नामेरी लागी। हो, बापू तारे नामेरी लागी गोडी रे, चढगो सोरगेरी सीडी। वा। मरण हाई केनी छोडेनी महाराज। छोडेनी। जन्म हाई सिरेलेती होच। हा। दादा जन्मेन आये, पुन्हा बेटा आये, पुन्हा पोतो आये, पुन्हा नाती पोत सिरेलेती। वा, वा। मरण सिरेल छे। मरण देखन आयनी, बारक्या देखन आयनी, गरीब देखन आयनी, श्रीमंत देखन आयनी, मोटो देखन आयनी, ओन मरणेन वेळ छे महाराज। मरण कनाई बी आवच, कनाई वेळ भरावच। आपण केरे आपण मोकळे छ, आपण मोकळे छेनी। आपणे पुटेलार काळ छ न काळ मात्र वेळेर वाट देखरोच। पण उ काळ दकावच कना? वेळ भरा जाय जना, वेळ भरा जाय। आणि वो वेळेर आंग काई काई मनक्या कच काळ केन कच। पण वो वेळ भराय दकावच, वेळ भराय पण। अरे बधु बापू तारे नामेरी सुभाष बेटा ध्यान कर तो ना। 12 महिना वेगे बापेना। बापू, बापू तारे नामेरी लागी गोडी रे। बधु बापू तारे नामेरी लागी गोडी रे। ए बाळू बेटा ध्यान कर तो ना। बोल, बोल। का भुलगो बापू हमनेना। घडी घडी तारी काढत। बधु बापू तारे नामेरी लागी। हे सुरेश ध्यान कर मने मने मा। बोल, बोल। छाया चलेगी मारे बापूरा। नायका तारे नामेरी लागी गोडी रे। बधु बापू तारे नामेरी लागी गोडी रे। हे रघुनाथ हाक मारतो ना। गणात काई सयाब मन। 12 महिना हेगे बापू तो ना रे। हे बधु बापू तारे नामेरी लागी गोडी रे। हो, हो, ज्याची खावी पोळी न त्याची वाजवावी टाळी। जे कार्य सारू आपण आता आयचा, वो बापूरो गुणगान करणो हाई महत्वेर वात छ। करतानी जे कार्य आज वो बापूरो छ, आपण सारी जण अन्नदान किदे, अन्न खादे, अब भगवानेरो भजन छ, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। राजू महाराज, नामेती तरच, नामेती उद्धार होच। कुण केलागो वेनी, होच। पण ओर माई पण छ। हाक मारी ज्याच्या नावे, त्याचे नावच नाही ठावे। हाक मारी ज्याच्या नावे, त्याचे नावच नाही ठावे। काय गातो कळेना, रागाळी तो नाना, मोठे वासुनिया तोंड। हाका फोडितो प्रचंड, वीतभर पोटासाठी, तुका म्हणे पडली तुटी। एक राजा र राजा। राजा जको घोडो पोस मेलो। अब घोडो पोस मेलो जना, वो घोडो पोस मेलो, घोडेन संभाळे सारू एक बाया रकाड मेलो। पण बायान मालम छेनी, घोडेन घोडो क जको मालम छे। घोडेन घोडो क जको मालम छे। पछ वोन राजा केलागो, जो पाणी परान लिया केलागो। ई पाणी परान लेगो वाघ। ओर मुंडे होटाळी र, जेन लगाम क जको घाल मेलो, राजा बेसन लेगो, पाणी परा नाको। पाणी परा टाइमे लगाम काढ नाको। अन काढेर नंतर घोडो पाणी पिलदो, घण दनेर बंदो बंदा घोडो वो चाटो। ओर नाम घोडो धाटो। पण वोन मालम छेनी, घोडेन घोडो कच न मुंडेम घाल जेन लगाम कच। मालम छे। पछ घोडो धाटो, जन हनु लगाम हातेम लेलदो न रोडे जान उभो रेगो। अन आयवाळे जायवाळेन काई केरो? हेच्यातलं पळून गेलं, राजाला सांगा। अंदाज येते। हेच्यातलं पळून गेलं म्हणे, ते राजाला सांगा। पण वोन कळेनी जारो, येन लगाम कच न ऊच बेसन आय जेन घोडो क जको। का? हाक मारी ज्याच्या नावे, ओवडी हुबो रो तुकाराम अन एवढीत केरो, ए सकाराम, एवढी आज। पण ऊ काई किये, नामेती हाक मारे तो होटो आये देखिए। पण ऊ काई केलागो, मन कोनी हाक मारो केलागो, सकारामेन हाक मारो। जूज खेळ वेरो, जूज खेळ। राम छेनी रा, राम छेनी आज कालेरो राम। राम छेनी रे, राम छेनी आज कालेरो। राम छेनी रे, राम छेनी आज कालेरो। ए राम जन्मे रे देख अंगारी। राम नामेर हुई उतपती। राम छेनी रे, राम छेनी, राम छेनी रे, राम तो पुन्हा जन्मेन आयो, पण रामेर अंगाडी ओर नाम र। वा वा। पण नामेर उत्पत्ती हुई कना? कना? राम। राम। वाल्या काई लिदो नाम? राम क्यो काई? मारा, मारा, मारा। फाशा पार दिये तू। फाशे पार दिये तू। पण को मारतो तो जू। तितर मार, लाही मार, मनक्या मार, भेन वो टाइम अतरा बामण मारे न हेते कद बामण। गामे गणेश एक बी छे महाराज। गामे गणेश आपण कतरा 3% छो। वो टाइमेन वाल्यान वतरा भले बामण मारे, म्हणजे सात रांजणे भरो, एक एक रांजण्याम खडा कतरा नाको। एकी रांजणे। रांजण एक आपण भरेच के तो घडियाती भरेन कटाळा जाओ। सात रांजणे आवडा खडा नाक, खडा राहू। साईज कवडा वेतो? आवडा वेतो, आवडा वेतो, आवडा वेतो। पण सात रांजणे भरो, एक एक रांजणे माई खडा नाको, पण कतरा नाको, अन ऊ नाको पण कुणसो नाम लिदो? पुन्हा राम तो वर जन्मेन आयो, पण नाम ओर अंगे रेवस महाराज। कारण के राम छेनी रे, राम छेनी, राम छेनी रे, राम छेनी। ए राम नामेरी बड़ी गरज। करो ताणी हुयो नी रे माना। रात तेरे। राम छेनी रे। रा आणि म दी अक्षर छ। रा आणि म ये दी अक्षरेर जुळणी किदे। दी अक्षरेर जुळणी पुन्हा काई हो राजू महाराज। ए जय राम किदे निर्माण। नामेर ऊपरच बोलेर छ। नाम, आज भी नाम रे तो मनक्यार जमच। अब हमार भेनोईर नाम बकळवार बेटो छ, कसे सारू? फक्त नामे सारू। पिसा देना को, मार नाम कना पुकारच को, पुकारच कोनी को, फक्त नामे सारू। नी भेनोई, कसे सारू बेटो? राम और नाम भी काई देखो, राम कनीराम राठोड़। अन भजन भी रामेरो। हा, हनु आयन पाहिजे। भजन भी रामेरो, पिसाई रामेरच। राम कनीराम राठोड़, ये हमार भेनोई सामती 51 रुपयार देणगी आवच की राम नाम हाई रामेर आंगेरो छ महाराज। पछ कुछ काई छ एरो हमेन जरसो विश्लेषण करणं होता। ओनेर नंतर हा, हमार प्रेमी मारुती महाराज डिगोळ, ओनेर सामती सुद्धा 101 रुपयार देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। रा आणि म, दी अक्षर बाजू, पछ रामायण ज जुटो महाराज, जय श्री राम। ए, ओर नंतर श्री जुटन। हा, श्री राम कथा देखावो ना। कोण घोटारो? राम श्री रे। ओर नंतर श्री राम। आज भी जर ग्रंथ लगाया आपण, रामायण लगाया, महाभारत लगाया, तो पेलो अक्षर काई आवच? श्री। श्री राम, श्री गणेशा, श्री, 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 श्री। काढे कतो अंगाडी स्र उमटच। अन पुन्हा वेलांटी दिने तो श्री हे जाव। अंगाडी स्र, पुन्हा श्री। पछ ऊ श्री राम, जय राम अन राम असे अक्षर जुटते, जुटते, जुटते महाराज। अन वो अक्षरेन आपण वंदन करेचा, वोज अक्षरेन आपण भजेचा, अन ऊज अक्षर छ सेरे कन सेरे। करन भजन किंवा आपण बेटे वेरेचा। कसे सारू राजू महाराज? कसे सारू? भजन सांभळे सारू बेटे। लेवाळेर फायदो, सांभळेवाळेर काई फायदो? ओनेरोई फायदो, लेवाळेरोई फायदो। श्रवण भक्ती तमार, श्रवण भक्ती, मनन भक्ती, अशी नऊ प्रकारेर भक्ती पैकी श्रवण भक्ती छ। तम समुद्रे समान छो, एवढी आपण बोलेवाळ बोलेज वाळ छा, पण वो समुद्रेर नाई पूर्ण जे काही केवाळ जो आपणे एरमाई साठा करेवाळ मनक्या छ, करताणी भजन केर छ, असो जन्म पुन्हा पुन्हा छे, पुन्हा पुन्हा। अरे निर्गुण निराकार दादा, माहुर मारो गाम। ए सपनो गिरे ना, ओ, ये मा। ए माई मारो ना। ए माई मारो ना। हो, हो, हो। भजन काई केरो? हा। निर्गुण निराकार दादा माहुर माझे गाव, सगुण सांगाया आले माई माझे नाव। हलकी लेन तू। किम देकरोच तू? ढोलकिया नाम भी गजू। गजू केन केन भजू। हा, हनु छे यू। भजन कसे सारू, भजन काई छे, आपणे महत्व देकेर छ। काई भजन केला गो राजू महाराज? ए निर्गुण निराकार दादा, ए माहुर मारो गाम, ए सपनो की ए ना ओ ई मा, ए माई मारो ना। ए ब्रह्मा छेनी, विष्णु छेनी। बोल, बोल। धरती छेनी, आकाश छेनी, ब्रह्मा छेनी, विष्णु छेनी, महेश छेनी। पछ कुण छ? कुण छ राजू महाराज, काई कछ? अर ब्रह्मेन खागी, विष्णुन खागी, खागी खागी महादेवेन। काई केरोच गजू? ब्रह्मेन खागी, विष्णुन खागी, खागी खागी महादेवेन, सब नरेन एक नार खागी, आबे ताणी कुंवार चोर वायाज भे कोनती भेना। वाया होच एवढी। राजू महाराज, तार वाया वेगो। एक नार छ ओर वाया आबे ताणी हो कोनती। कुंवारच फररीच, कुंवारच। करन भजन कछ। ए निर्गुण निराकार दादा। हा, हा, हा। ए सबनो की हा, हा, हा। ए ब्रह्मा विष्णु मारो देखाता। मारो देखाता। ए निर्गुण निराकार बाबा। हा, हा, हा। अरे, अरे, अरे। हो, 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 हो। ब्रह्म छेनी, विष्णु छेनी, आकाश पाताळ काही छेनी। करताणी संत के लागे। ओसो काई के महाराज, ब्रह्मेन खागी, विष्णुन खागी, महादेवेन खागी, सब नरेन एक नार खागी, आबे ताणी कुंवार तोर वायाच छेई चा। हा, तेरे ते का नव्हा, तेरे ते जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, मेरू मंदार तेही नाही, तेव्हा एक ढाल गजनी नाव झाली, तिने एवढी ख्याती केली. ब्रह्मादिकासी मने भावली, अमरपुरी त्याची घरकुली, ती मूळची कर्ण कुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तो जन्मला तिच्या उदरी. तिने बापची दादला केला, कोण वाईट म्हणे या बोला, अवघे याचेच रीते चाला, तरी कैवल्य सुख तुम्हाला. समज गो? खरंच भजन छ, करताणी केर छ, असो जर इतिहास आपणेन देखेर छ सेवा भाया, तू हमाती दूर छेनी। तूच आहे तुजपाशी परी तो जागा चुकलासी। राम कत छ? आपणे कन छ। सेवा भाया आपणे कन छ, पण वळके वाळेन। करन संत के लागे। हाडकारी कीदो खटपट दयाळा, जोडे नको उधार। बोल, बोल। हाडकारी कीदो खटपट दयाळा, जोडे नको उधार। हाडकारी कीदो खटपट दयाळा, जोडे नको उधार। हो, हो। रातेन प्रश्न एक जणा विचारो, महाराज, तावडेर बापे नाम काई छ? अभी तावडो पडरोच कला, येर बापे नाम काई छ? एक दन दुसरे एक कार्यक्रमेन जामेल एक जणा विचारो, महाराज, गंगोडार बापे नाम काई छ कला? गंगोडार बापे नाम काई छ? गंगोडा, गंगोडा, गावडी बर ढोर बर जगो गंगोडा। ओर बापे नाम काई छ? पछ वन उत्तर म काई कोनी कियो, म काई के लागो, गंगोडार बापे नाम मको जंजोडा। गंगोडार बापे नाम जंजोडा। म्हणजे वतेर वतच। फेर कतरा को फक्त वळकेर जा आपणे। पण तावडेर बापे नाम काई छ? हा, रातेन विषय जगदंबा याडी वाया किदी छ कोनी भा, ओर गळेम तो मंगळसूत्र छ। हानु रातेन विषय, पण जगदंबारे अनेक अनेक स्वरूप छ। हमारा गणेश महाराज सुद्धा कियो वातेर ऊपर। तो अनेक अनेक विषय अलग अलग छ, पण भगवाने बिगर छेनी। पान हलेनी रे प्रभु तारे बिना, वेद चाले बोलेनी तारे बिना, सागर सुद्धा मर्यादा ओलांगेनी तारे बिना, तारे। कारण हाडकारी किदो खटपट दयाळा, जोड नाको जतवत। मन विषय परेन हरदायो, वजी एक प्रश्न के लागे, महाराज, ये जगेर माई असो कुणसो प्राणी छ की जेर माई हाडकाच छेनी? हाडकाच छे। पण जीवतो छ। मन विचारे। आणि एक प्राणी के लागो जेर माई लोई छेनी असो कुणसो? अब लोई छेनी जको मार सपड़ को ध्यानेम आवगो। लोई छेनी जको मको खेकड़ेम लोई छे। छ काई खेकडेम लोई? भेजोई छेनी, लोई छे हो खेकडेम। अन हानो डोशी करन चालू छू। देखू छू गज करी जाऊ। हानो हानो करू छू। ओर नाम खेकड़ो। पण जेर माई हाडका छेनी जको कुण छ? साप सपोळ्या। आप गोबर वटावे ने साप सपोळ्या निकळ ग्या, ऊ छ काई हाडका? हा, करन केर हाडकारी कीदो फटफट रे दयाळा, जोड नाको जत वत। पछ कुणसो हाडका पेलो बणायो? सवा हातेरो हाडका बणायो। ए बाबा। ओ मातो करन लगायो। ओ माई भरा दिनो भेजो दयाळा, जोड मेलो जत वत। ओ माई भरा नाको भेजो दयाळा। पेलो हाडका जर बणायो तो सवा हातेरो। ई मातो। मातोच करन सेती नातो। मातोच करन नातो छ। ओर माई भेजो छ। भेजो न चार्जिंग वेजो। ये भेजेन बी चार्जिंग लागच महाराज। पण चार्जिंग म्हणजे ईच। प्रत्येकेकन विचार छ, प्रत्येकेकन बुद्धी छ, प्रत्येकेकन मन छ, पण येन जागृत करे सारू संत छ। आपण एखादी फास आवत हाकाले हाकाले अन घरे ले जान मेल दिने अन 12 एक मिना जर न काढे तो गंजाट जावच। पछ वोन घिसाडा कन ले जावणा। पण घिसाडा वोन तपाये, तपाये, तपाये अन पुन्हा ठोकी। पण ठोकेर नंतर उ झर वे जाय। पुन्हा तण रिये काई महाराज? कर कर हरियाळी कटाई रे सारू आपणे कन से छ, पण येन जागृत करेवाळा संत छ। येन जागृत करेवाळा संत छ। पण पेलो हाडका बणायो सवा हातेरो घेर मातेरो। आज बी आपणे माई प्रथा छ। आ बुडगी घुंगटो काढ, म्हणजे हानू घुंगटो काढते ते। छोरीर वाया जर रो तो घुंगटो काढ, पण घुंगटो सवा हातेरो काढते ते। आब घुंगटो मुंगटो काई छेनी, आब तो निस्ता वाया वेन दम छ। हानू काई चलेगी छोरीन वाट लगा दिने अन पियले, पियले वाया करन गी, पेले जाड जाय, हानू रिये, हानू देगू करिये। अन दुसरे तिसरे दाड 15 दिन हानू वे जाय। अन पिना को जर वेगो, हानू करियन हानू खसोळी, आप देखू जो आव। जतरा घरबार वतरा न देखू म, तो मन को। हानू का, हानू हमार संस्कृती छेनी, हमार संस्कृतीरे माई आडो छेड़ा लेती ती मारी याडी। हानू आडो छेड़ाल, मुंडो कोनी दकाय द, अब देखो नी बेटी, एकीर तरी पदर वेटच काई माते बरे। आब मत लो, वो हानूच। बाबू, हानू वेगो जगेर माई करन भजन कछ। सवा हातेरो हाडका बणगो पेलो। हाडका कतरा जेर माई जको आपणे देखेर छ। आध्यात्मिकेर विषय छ, सामळेन जर शको म स्पष्ट करन दियूं। सवा हातेरो हाडका बणगो मातो। पछ दुसर हाडका कुणस तयार कीदो? ए, चारो हाडका कीदो निर्माण। हा। हा, हा। ऊ लगा मेलो दोई काने मा। करो ताणी सुटा से ध्यान रे आया जोरे। करो ताणी सुटा से ध्यान रे आया। हा, हो, पेलो सवा हातेरो, दुसर चार हाडका कानेर माई। करन आपणे मस्त साउंड बॉक्स दी, भार सांभळेन। कत काई वेरो छ, केर घर काई चालरो छ, काई जो ई सांभळे सारू कान। कान जर वेगे दोई, पछ काई सांभळे जो आपण ठेरायचं, आचो सांभळे छ, भला सांभळे छ, ठेरारो आपण। हाय, सिटी मनोरंजन कोनी। नाईक साहेब मित्रमंडळ यांच्यातर्फे 100 रुपये, अध्यक्ष प्रकाश राठोड, युवा नेते। हा, धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया संकट आशीर्वाद। नेता प, पुढारी प, से परच भजन वेवाळो, दमे दमे थे आळो। हा, मग केनी छोड्याळा, मन भली, हाव, एकच मराठा समाजेम इंदुरीकर महाराज वेगो महाराज। केन छोडो? पण आपण काई करेर छ? आपणेन कुरेर छ, एर सारूच भजन छ। आज हमेन पुढारीर गरज छ, आज हमेन नायकेर गरज छ, हमेन छेनी काई छ। पण ओर माई पणारो छ। करताणी के चार हडका विषय रे जाय मारो, चार हडका कानेन वेगे। दी हडका कीदो निर्माण। दी हडका कीदो, दोई हनवटी बणाये, जाबड़ो, हेटेर जाबड़ो, ऊंचेर जाबड़ो। लड़ाई लागी तो कच नी मारी याडी हन कच, कोई भी कच देख, मार नांदी लागेर छेई। म हेटेर जाबड़ो हेटेर, ऊंचेर जाबड़ो हे ऊंच करना। कोनी तो लड़ाई महाराज, आस लड़ाई चालच होनी यार, गाळीर भी तरा, देख बाई, मार नांदी मत लागे, मार नांदी मत लागे। म आस बाई खराब छूं, म माई धरसन बाहर निकळी आऊं। अशी गाळी। का? हनु कोनी। दी हडका तयार कीदो, दोई हडका, एक हनवटी हेटा, एक उच्च। पुन्हा काई कीदो? ए, 32 हडका कीदो निर्माण। ओ दाता बाटी साबेना। दिवणा तो हुगाळो दा रे रे रे। अरे गारी कीदो घाट बाटे रे। हो, 32 हाडका म्हणजे 32 दात। चार पैर की छोकरी मुनि से लिए आशीष, ज्याको वर मिलिए दांत हो 320। वा वा। 320 दातेर मनक्या कच। एक माटीन 320 दात वेते, 320। कुण वेतो? रामायणेर माई प्रश्न कोनी कर्याळो, उत्तर द्याळो। रामायणेर माई जन रावण कच जन 320 दात वेते। मुंडी कतरी येती हो? पण 10 मुंडीर दात अब तम लगाओ टोटल। एके मुंडेम 32। पण चार पगेर छोरी कुणस रा? 25 तारखेन मग घणा दाडा पडी जाई। तो ओन संत के लागे, पछ 32 हाडका वेगे, पुन्हा काई वेगो? ए, 18 हाडका कीदो निर्माण। ओ लगा नाको सगळेमा। एक हाडका कमी बाई। एक हाडका। हो, जे मार वासळेम आये जको केरो छूं म। पछ 18 हाडका तयार कीदो। गळेम लगायो, गळेम। अब दाबन देखो मत, माई हाडका लाग्याळो कोनी मी नाही। पण एक हाडका बाई मनक्यान कमी। कुणसो? कांदा, कांदा। कांदार तो वांदा छ। करन तो वनेर आवाज भारता बाईरो, एनरो आवाज क्लियर कट बाई मनक्यार हनो कोहले दाखल। मारो निकळे रियो। का? तू काई केरो जी? हा, मन कोवलेर आवाज कुवन आहे, हा, कुकडेर जर बांग केला तो मग कुकू, कुकू क्यों? तो जना एक हाडका कमी, 18 हाडका आत वेगे, पछ काई कीदो? 56 हाडका कीदो निर्माण। लगा मेलो छ दोई हातेमा। करो ताळीन हात हाल। अरे गाडी कीदो घाट बाट। हो, पछ 56 हाडका तयार कीदो, दोई हातेर माई लगायो। तो ई भगवान हाडकारो खेळ असो मस्त शरीर बणायो, असे बक्कळ हाडका जा वातरा भले न केता। अब अंगेर दुसरे विषय सामू आपणेन वळेर छ, जेन श्राद्ध कछ, जेन वरश्राद्ध कछ, जेन तेरवी कछ, ई आजे कालेती कोनी महाराज, काही काळेती चलो आरो छ। करताणी केर छ, जेवेळेन पंडू राजार देहांत वेगो, पांडव बारक्यास बारक्यास र, मालम छेनी, पण काही दनेर नंतर ओनेन सुद्धा ध्यान आयो, ध्यान आयो। आयो, आयो। अन ध्यान आयेर नंतर वो सुद्धा एक श्राद्ध कित्ते। करताणी केर छ, ई आजेरो बापूर कार्य छ। याडी आणि बाप घरेर माई म्हणजे देवता छ। मातृदेव पितृदेव अतिथी देवो भव। करन संत केलागे, याडी बाप आज जर जे जीवते घरेर माई छ, जेताणी खराव, जेतेताणी पिवतो डोकरा जरा दुरी पराव। अन पुन्हा जर चलो जाय भारी भाटा बुंदाव कर घी, भाटा पर दी हायनु कोनी। जतेताणी खाव, जतेताणी खराव करन केलागे संत, जतेताणी जीवते छ, वतेताणी खराव, वतेताणी। अरे जेर याडी बाप सुखेम छ, पंढरी वाळो ओर घरेम छ। बोल, बोल। अरे जेर याडी बाप सुखेम छ, पंढरी वाळो ओर घरेम छ। अरे जेर याडी बाप सुखेम छ, पंढरी वाळो ओर घरेम छ। ए याडी बाप दुखेम तो जाव पंढरीना। वा भाई वा। अरे पंढरीरो विठ्ठल छनी रा घोरेम। अरे दोई हात वर कडे उभा राजा। जेर याडी बाप सुखेम छ। हो, देव पाहावयासी गेलो, माझे मीच देव झालो। देवेन देकेन जायेर गरज छेई, तीर्थेन जायेर गरज छेनी। तीर्था गेला फिरता मेला, शरीराचा अंधकार नाही गेला। करन संत केलागे, शरीरेरो अंधकार जर काढेर विय, तो चलत फिरत आत्मा पूजे वो ईश्वर जाण। चालतेर सेवा कर। जे भूको जेन बाटी द, जे तरसो जेन पाणी द, गौधनेर सेवा कर, तार परिवारेर सेवा कर। पण काई काई जागनु वेगोच, हमारा तो दी चार जणा जावच पंढरीन, यूट्यूब सांभळे तो हमार काळ रोज की महाराज। हा, पंढरीन जावच न याडीन क या, तार काचळी द, बा, तार बनियल द, म जाऊचू पंढरपुरेन, चंद्रभागा मानू धोन नचोन लावूचू ओर मेल काढ। छोरा केरो, काई केरो? पंढरीन जाऊचू, चंद्रभागार माई से कपडा धोन उपरेर मेल काढन आऊचू। ये डोकरी डोकरा जको, डोकरी रुविणेन डोकरा जको भेजी चरायन। हनु करेती छेनी, देवे सामू जायेर गरज छेनी, देव आपणे सामू आवच, आपणो भाव पको चावच, भाव पको। चावच। ए बाप तारो विठ्ठल न याडी रुक्मिणा। सेवा करताणी ओर कर परेशान। पच आशीर्वाद ओरे मुखेम छ, पंढरी वाळो ओरे घरेम छ। जेर याडी बाप सुखेम छ। ए बाप तारो विठ्ठल न याडी रुक्मिणा। सेवा करताणी ओन कर परेशान। पच आशीर्वाद ओरे मुखेम छ। जेर याडी बाप सुखे। हो, एर सारू पंढरीर विठ्ठल सुद्धा घोरेम छ। कडे भात देन हुबोच म्हणजे का हुबोच? से दुनिया हेट बेसत, पण अबे ताणी विठ्ठल हुबोच, मागे भिरकाविली विठ। अजून का म्हणित पुंड्या पुंड्या का मातलासी, मागे भिरकाविली विठ। आजी हेट बेटो कोणती हुबेन हुबोच, हुबेन। हुबोच। का रे पुंडल्या मातलासी, उभे केले विठ्ठलासी। अबे ताणी हुबोच, अबे ताणी। हुबोच। प्रत्येक आयवाळेर छाननी करच, प्रत्येक आयवाळे पर नजर करच की कुणसो भक्त मार सामू कुणसे दृष्टीती चलो आरो। पण आपण भक्ती कस वेरीच राजू महाराज? भक्ती म्हणजे आपण छुटम छाटम, तुटम ताटम, फाटम फुटम। आपण म आलडारो तू कसे सारू? म्हणजे मारच फदरी करणे आज काय तू? म आलडारो तू कसे सारू? पण तम का आलडारे? माईक छे काय? हानू छु। अब हम गणेश महाराज आयो, म आयो, आय कसे सारू? बेन हम पिसा न ला, हम पिसा जर न ला, हानू जर घर न जावा, हमेन महाराजणी सुदो बोले काय आंगेती? महाराजणी जाते जाते तो अंगाडी झगला तपासिये, उचेर खिसो तपासिये, बगलेर खिसा तपासिये, महाराजेर खिसेम जर निकळलो, तो महाराजेर हांगोळी करेन पाणी, चहा। हा, एर सारू मस्त रेरो, आपण खिसा मस्त टामटूम मस्त रकाडेरो। पण काई काई मनक्यार खेळ नाळीच महाराज। खिसा आचो रकाडेरो, बँकेर माई खातो आचो रकाडेरो, 100 कमायरो, 50 बाजून मेलेरो, 150 खर्चेरो। हानू कच, हानू छेनी, वर तटी निकळ जाव। पण हम 100 कमारे जन 250 खर्चे तो हमार तटी जागे पर रेवाळ छ। आणि हीच बदलाय सारू भजन छ। करतानी आज महाराज पगेती चालेरो छेनी, आज लोक मातेती चालरे छ। आणि मातेती चालेवाळ RCC बंगलार माई छ, आज फोर व्हीलर गाडीर माई छ, आज दिल्ली मुंबईर माई वो लोक छ। खरं कछ? चाल रमती रमर खेळी हो, मातेती चढ दडिया। बोल बोल। चाल रमती रमर येडी हो, मातेती चढ दडिया। चाल रमती रमर येडी हो, मातेती चढ दडिया। चाल रमती रमर येडी हो, मातेती चढ दडिया। ए, धरतीरो मनक्या भडा चले वो चांदा पर। ये वातेरो ज्ञानी विचार करे। हम कतरा को आत लडियो। मातेरो खेळ छ, वेळेरो बंधन छ। वेळेर बंधन छ। हा, चालू विषय। गोरसेना अध्यक्ष संतोष गोपीनाथ चव्हाण यांनु सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। वेळेर बंधन छ। बोले बोलेर माई शब्देर अशब्द वेगेणो अन बोलेवाळोच मनक्या चुकस। बोलेवाळोच मनक्या चुकस। न बोलेवाळो कशान चुकीय? मुको कशान चुकीय? जो एखादी शब्द जर चुकीर चले गेलो, तर मन क्षमा कर दियो। आस अपेक्षा बाळूतून या ठिकाणी थांबेर कोशिश करूचू। सेवालाल भायार हाकेन सवाले। हाकेन सवाले। उमरगडेरी सामगी हमो, हाकेन सवाले। हाकेन सवाले। ए,